मारी जाओ पोचा, वा तो एक कमरा में न्यारी कर दी, ऊपर चुबारा और बना के दे दिया उसने। नू को न्यू रे कर देंदे, आधा आधा मार लेंदी, काम कर लेंदी। डांगरा का मैं करूँ सारा। महारानी बन गई वे तो, सासू भी उससे की मेर ले, आधी हाण आधी हाण मेरी ले ले है। न्यारे तो के करा, हाँ, रास्ता भी रोक दिया यार, लखण कोनी। पैड़ा मेरा बांडा आ रहा तो सबकी मैं पैड़ा पे बगा दे से। ये लिकड़ू करता है, उनने का राज हो गया। किते तो राह भी कोनी छोड़या, के ऊपर ही ऊपर रह लूंगी, मन्ने नीचे आणा ए कोनी पड़ेगा के जमाए। मैं जी मती से ना काढ के बगा दूं, रुकवा दूंगी राह सारे कट्ठे। क्या कर रख्या से यो? के बात है? इब क्या की दोष दिखा है? पोचा मार रखा है, दिखा कोनी ना, फेंक फेंक के मारन लाग रही। हम तो पोचा मार दिया, रास्ता रोक लिया, हूँ कर तो मैं नीचे आऊंगा कोनी की। फिर ना होगी तो? ना, ऊपर तो सर जाएगा, मैं नीचे ऊपर तो सर जाएगा। सबकी मैं नीचे तेरा हो गया, मन चाहिए कोनी नीचे किमे भी। है और के तेरा है? अरे सबकी मेरा है, समझ गई? ऊपर है ना तो ऊपर ही रहेगी। और के, ऊपर रहूंगी, तेरे बाप का सहयोग बीच बीच डोली कढवा लूंगी। अच्छा, नुए कढवा लेगी के? नुए कढवा लूंगी, एकली का कोनी, एक दो कढवा के दिखाइए दो, बीच बीच में डोली। कढवा के दिखाइए। मैं डोली कढवा तने। तू रह के दिखाइए एकली से। मैं तो एकली ही रहूंगी, मैं देखे कित पाऊंगी। मैं ऊपर भी रहूंगी और बीच में तो डोली कढेगी इसमें तो। और अपना काम कर ले, मेरे को मत ना मारा कर। हाँ, टाइम जानिए। टाइम आया से। हाँ, आ रहा किधर है? तू रह के दिखा दी उरे। तू मतलब रोक के दिखा दिए, कितना जोर लगा लिया, लिकड़ू कोनी उठता मैं। टाइम बताओगा लिकड़ेगी कि ना लिकड़ेगी। मेरी और मेरी सासू की एक बात है, समझ गई? तू और तेरी सासू कड़ा पड़ी पादोगी। वो तो टाइम बताओ, तेरे कहने लग रही, कितनी बार कहोगी? दिखा लूंगी। पूरा मैं रहूंगी, तू रहेगी। हाँ। देख लूंगी तन्ने तेरी सासू ने। वो सासू की करामात हो रही सारी, जो ऊपर पटक दी मैं। बेरन की जा रही, बाड़न जा रही के माँ। आ तो गई दिखे, माँ ते बात करनी पड़ेगी। माए। हाँ। आगे गया था मैं। आगी, के आगी मैं? देख। क्या हो गया? 1600 रुपया की धोती थी। या कुकर फूकी माँ? दूध नीचे आँच लगाऊं थी, लगावत कोनी। कोई टाइम भी कोन करके दे बेटा, ऐसा काम यो। मैं घर का करूं, के करूं, वा मैं पोचा लगाऊं थी, हैं, और ऊपर तो चलती चलती पोचा मोर छड़ दम तार गई। के बोली? न्यू लियो, तेरा बाप का घर कोनी, इसमें डोली कढवाऊंगी मैं। कढवा लिए, न्यू कहा था उस कर ले। वा तो न्यू कहा, इब्बे कढवाऊंगी। उसने और दिखाऊंगी मैं या धोती। कौन लिया के देगा इब 1600 रुपया? उन्हें के दिखाओगे? वा क्यों लिया के देगी? तुम उसका सिर रहो सो। दूध तो उसका था, वो उसने धरया था ताता। सिर तो मेरे रो, वा बता क्यों लिया के देगी ये? मैं न्यू जानी या के दूध के नीचे लगा दे, ले जाडा से वा। फिर तुम उसका काम ही क्यों करया करो, पहले तो न्यू बता। ए बेटा, करना पड़ जा, माँ तो ना, ना, ना। देखिए। जड़ ना रहोगी ना, उड़े काम करना पड़ेगा। मन तो आज टेंशन होगी धोती की। टेंशन ना छोड़ो, मैं ल्या दूंगी। इसका रहोगी ना माँ, उसे का नहीं काम करना है, तू उसका काम ना करया कर। मन्ने तो सारे एक से होया करे, माँ ने बेटे सारे एक से हो से। इब न्यू तै मन्ने बांध के रखेगी तो मैं के रह जाऊंगी फिर? मेरा पेट बळन लाग जा, कोई टाबर खातर जी उठ जा तो मन्ने जाना पड़ेगा, गाम चल जावा तो मन्ने काम करना पड़ेगा। कह के जा तो करना पड़े, ना कह के केरा टाल भी कर दूं। अगली कह के जागी तो बेटा मन्ने करना तो पड़ेगा। इब तै तेरे सीर कर लेगी, मन्ने बांध के रखेगी के? न्यू तो बता दे, के मन में से तेरे? माँ, जब तो न्यारे कर दिए तो उसके लिए के मेल रह गया थारा? कोई जरूरी है था उसका आगे पीछे हांडना? बताऊं, मेरा खोट कोनी न्यारा करण में। न्यारी होई सो तमी थारी कमी में। थारी रह से सारी हाण न्यू। रह से ने, भीतर बड़ो तो, बाहर ने लिकड़ो तो, चटपट, ई मेरी चम्मच खूगी, मेरी थाली से, या म्हारा गाम तै ले आई थी, यो मेरा से, यो तेरा से, हैं? मन्ने तो, मैं तो ई बळ जांदी, तो मेरा धणी कौन था? ई बळ के मर जांदी मैं तो, और फिर भी मन्ने मरना पड़े से, फिर भी इब भी तैनू कह, इब मैं तेरे कानी रह लूंगी। और तो उसका काम कोन छूटे बेटा? उसका काम कोन छूटे माँ? न्यू बताओ, मैं तो आंदी है खेत का करण लागी थी ब्याह लिए, हाँ। हैं, और वा हाथ ए ना लगावे, और फिर भी वा सब क्या है, आधा मांगे। इब आधा तो देखो या करे से, जो दो होंगे, चार होंगे, तो उसने सुई सुई का बांडा देना पड़े से माँ बाप ने। और जिसे बात का फैसला करना हमने, वा घणी महारानी बन के बैठी है, कती सिर पे बैठन न हो रही मेरा तो कती। आगे बड़बड़ लाग रही है, क्या हो गया? के करूँ थी, काम करूँ थी। अरे ऊपर तै आके राड़े छड़ दे मोड़ तार के धर गई। और बोले इसमें डोली कढवाऊंगी, इस घर में डोली कढवाऊंगी, नू कह थी वा। कौन कह थी नू? कौन कह थी? तेरी भाभी कह थी। अच्छा। हाँ। माँ तै बताई थी तन्नै? बता ली माँ तै तो मन्नै, माँ बोल्या नू क्यूकर कढ़वा ली, घर मेरा है, इब थारा थोड़ी है। तो घर तो माँ का ही है, वा डोली कढ़वाण आली कौन है? तो वा तो नू कह ना, मैं के ऊपर ही रहूंगी पूरी उम्र एक कमरे में, बालक भी है मेरे। ऊपर ना रहो तो प्लाट पड़ा, बनवा लेगी। बनवा तो जिद लेगी, जब भी किमे हो अगली पे। तो नहीं है तो अपना दे राख्या चुबारा, रह लेगी। हाँ, वा तो नू कह, मैं तो हिस्सा लूंगी उरे, और हिस्सा देवां कोनी ने। हिस्सा तो हिस्सा ही मिलेगा, हिस्सा तो ये तो माँ का नाम है। हाँ। अरे नू ने खेत मांगे थी, बोला खेत मत दो मन्नै। मन्नै तो इसा लाग्गै तेरे मन में खोट आ रहा है, भाभी तो इसा कोन कर सकै। मेरी तो कदे सुणी ए कोनी थमनै, थमनै दोनों भाइयां दिखा माँ अर भाण, हम तो दिखां ए कोनी। तू मन्नै घणी शिक्षा ना देवै, तू हम दोनों भाइयां नै कट्ठा रहण कोन देवै थम दोनों, ठीक सै? अच्छा बढ़िया ढाल काम चालै था म्हारा सीर में, न्यारे करवा दिए पहला तो। अर इब नू कहा कि घर में दीवार कढ़वा दो। या बात मन्नै कही के? तो मन्नै तेरे मुंह तै सुणी है ना, तो तन्नै ही कही है या बात मेरे तै तो। फिर मैं तो बताऊं हूँ। बताऊं, बताऊं भी नहीं। कोन दीवार कढ़वाणी, तेरे मन में लाग्गै मन्नै तो। अगली कह के गई थी उरे। अगली मेरा के कुआन अगली पे। कह देगी, सुन लिए। सुन लिए। दीवार तो कढ़वाओगी अगली। दीवार तो मैं लिकड़वा दूंगा, किसी लिकड़ेगी फिर। दोनों हाँ, लिकड़वा दूंगा थारी। मैं उसका मुंह ते कुहाऊंगी। कुहाओगी। हाँ। गेहूं बोए थे, गेहूं हमने तो मूली ही मूली होगी, गेहूं तो कड़े होते। और ऊपर तै घर की कास न्यारा कर दिया। खेत का काम भी मन्नै करणा है एकला नै। कद कुकर पार पड़ेगी? वो तो मन्नै लागै थोड़े दिन चलेगी गाड़ी। वो दोनों इसी आई हैं कड़ी आ रही, जो माँ सर पे बैठ गई। और ऊपर तो माँ का जीना हराम कर रखा है। भगवान के भरोसे चलेगी गाड़ी तो, देखी जाए क्या होगा। माँ। कड़ गया था? खेत में जा रहा था और कड़ जाण में धक्के खाऊं था मैं। फिर? फिर के थी मन अड़ंगा नरा हो रहा मैं। नरा तो बथुआ कड़्या है, और मूली बेरा ना कुकर जामगी इतनी में। गेरया था वो तो बीज एक जगह गेर दिया होगा। वो एक जगह गेर रख्या, नरी मूली मूली होगी, उन तो मन्नै लाग्गै कल कोनी हो। तो बथुए की स्प्रे कोन करी थी के? स्प्रे मारी थी, किमे बळ ग्या, किमे कोन बळ्या हो। पड़ोसी के लाइन चलण लाग रही उड़ै, पाणी तो धोगी स्प्रे तो सारी। फिर इब के होगा, तो गेहूं तो बाल काढ़ण आले हो रहे होंगे। इब के होता, किमे होंगे उसे। तो अड़ंगा काढ़ो उसका जाके। कौन काढ़े? मैं सब दिन खेत में कुआं पाणी ले, कदे किमे, कदे किमे। उसने ले जाया कर। हाँ भाई, बेंच उसने गेली ले जाया कर उरा, उनकी चटपट चटपट रहे सब दिन भाई। मेरे तै को सुण्या जा ना, मेरा दिमाग पाटण नै हो ज्या सै। सारी हाण का काम हो गया उनका तो। वा इब्बे नै न्यारे कर दी खेत में जाके, मन्नै दिखा ढंग उनके, घर तो न्यारा पड़वा दिया। वो तड़कै नै के कहूँ तन्नै मैं, शर्म में आवै मन्नै कहंदियां नै भी। तेरी माँ नै भी घण करवा रख्या, तेरी माँ नै न्यारे करवा दी, तेरी माँ नू कोन कर दी, यो काम मेरे पे ज्यादा करवावै है, उस पे किमे कोन करवावै, यो रोला उनका। और मेरला दिखदा ए कोनी उननै। मेरा तो माँ इसा जी करा है, करके झोला पैक कर घर नै छोड़ आऊं उननै। फिर उरै कौन करेगा धंधा? धंधा तो करना पड़ेगा। न्यारी न्यारी होगे ना, आपका करेगी। तो मैं कोन करती देखा, मन्नै तो पार वो न्यारी होगे, इसे जचावेगी, देखदा रहिए तै। न्यारी होण की आग लाग रही सै इनके। अक न्यारी होगे, हम ही बेरा ना के कर ल्यांगे, के जोड़ ल्यांगे, माँ की आग लगी रह सारा दिन। माँ अच्छा तो धंधा करवा ले सै। देखी थी के धोती आज मेरी? देख रखी, देख, अरी बळ जांदी मैं सारी। नू कुकर फूक सारी बळ जांदी बे, और बळ जांदी तो वो के संभाल लेंदी। नई साड़ी ली उनने पा। वो किसे मन्नै साड़ी दे के न्याल करे, वो 100-100 रुपये आली ल्याया करे सै, वो मेरा आगे धर दे, शर्म आंदी ले ल्यूं सूं। तो तै काम ना करे, अगर आपे कर लेंगी, ठीक सै, उनका अक्कल आ गई ना, अब यो काम पड़ा दिखा, आपे कर लेंगी। उसका दूध रोज लिकड़ ज्या सै हारे में, और आज संभालन गई थी, वो फेर या ज्यादा आँच लगा देगी तो फेर यो लिकड़ेगा चीकना चीकना, छोरा ज्या ज्या करे जाओ, चीकना चीकना सारा लिकाड़ दे सै, सांझ नै ताता करेगी तो लखण तो कोनी इननै। बेरा कोनी, हैं? घर में कास कर दी। जद गई थी वो देख चपल टांगा, आज छूट गए, मेरी धोती पड़ गया, बताइए आज बांधी मन्नै नई। अड़ोसी पड़ोसी नू देखा घर में रोज रोला माचे इनका, तो बेरा ना के घर सै के खेल घर सै आड़ै बतायो। सारी हाण न्यू रह सै, ऊपर तो नीचे जा तो, और रसोई में बड़े तो चटपट, चटपट, चटपट। न्यारे हो जावांगे, डोली खिंचवा ल्यांगे, न्यू कर ल्यांगे, न्यू फेर कद पार पड़ेगी, इस तासी तो होए जाओ। न्यारे वाला तो न्यू सोची थी, माले न्यारी हो जाए तो दोनों आराम तै रह जाएंगी। इबे न्यारी होया पाछे भी कोनी पार बसांदी। न्यारी होगे ना रे, लाग जाएगी, इनका लोभ हो जाएगा भाई करण का। और आपां तो कोई रोटी देगा, उसका खा लेंगे भाई। और मन्नै भी न्यू कह सै, मेरे गेली रहेगी तो उसका कोन जाण दूं। उसका काम नहीं करेगी, अर वा न्यू कह सै उसका नहीं करेगी। न्यू कह हम दोनों छोड़ आवां। कही कोन तन्नै? उठै फोन तो कर दे इनके माँ बापां धोरै, बात तो इनके भी आ री सै। कर राख्या फोन, उनके माँ बाप पीछे है। माँ बाप पे गेलड़े ठीक हो रे, तो आज ये न्यू हरकत करा रखे। उनके कोनी आ री के, दो दो तीन तीन आ री सै सारयां के। अर इननै बेरा पाट रहा होगा। उननै दाब के राखां वे। के बेरा दाब के राखै सै के धूलिये बतूलिये माच रे सै। ये आड़े ऑर्डर चलाओ है। हैं? उड़ै गेल ना किमे खाण नै दाणे भी कोनी इनकै। ऑर्डर तो उरै सब किमे मिल गया इननै। फिर? अच्छी। उरै अच्छी जगह दिख गई, अच्छा सब किमे दिख गया, फिर तो शोरूम बरगा घर रहा। और धोरै की धोरै खेत। और सारी चीजें ही और अच्छे भैंस बंध री, 1.5-1.5 लाख रुपया की, 2-2 लाख रुपया की। अच्छा खावै सै, पीवै सै, इब भी 5 किलो पक्का गूंद बणा के धर राख्या सै। किमे ना घाल्या कर, अपणा भैंस नै बेच दे। खा ले सै। थोड़ा घणा तन्नै लेणा ना, मोल ले लिया कर, आपे ले लेंगी। अरे कौन बूझै सै, काढ़ै सै लाडू, और रसोई में बणै तो खा ले सै, बाहर नै लिकड़ै तो खा ले लगा के धर दे, खुआ दूंगा लाडू मैं उन्हें। मन नै करे थे मेरे, वो भी खा लिए सारे। खाण के टाइम पर आगे हो लेंगी। मैं तो देखदी रह जा सूं, उसमें हाथ मारूं तो दो तीन कम पावै सै, कौन खा सै? टाबर तो खांदे कोनी, उनके मेरे आंगू को लगांदे। कोई बात कोनी, मजा मैं संभालूं उसनै, के संभाल ले, और उसनै ले जा कर गेली ज्यादा काम खेत में। जरूरत कोनी, ठीक सै, न्यारे कर दे, इतना काम थोड़ी करेगी। सुणै सै के? हाँ, के कहो थे? नीचे क्यों बैठी है तू? अब बैठूं मैं, एक बेड सै, उसनै बाहर नै क्यूकर काढ ल्यूं? खाट घर क्यां नै एक दी कोनी मेरे तै। बोली, हम तेरी खातर शोरूम का सारा शोरूम आड़ै झोंक द्यूं ल्याके थारी खातर, है ना? ये ले आओ मेरे खातर, कदे मेरी सुणी भी सै? ना। सुण ली। थारी सुणी ना, जद यो कलेश होया करना, जब भी थम दोनों न्यारी होई। के कलेश होया मेरी सुण के? अरे नहीं तो घर बढ़िया दाऊं, सोणा परिवार था मेरा, थमनै खिंड मिंड कर दिया। वाह, अच्छा, उसनै आंधे कर दिया। वा भी सी अर तै भी सी, तै उसतै ऊपर अर वा तेरे तै ऊपर है। छोटनी नै करे सारे पाड़। या तो कमी, हम दोनों मानो तो कोनी, ना तू उसकी मानै अर वा तेरी मानै। क्यों कोनी मानूं मैं उसकी? जब मैं काम करूँ थी, तो मैं घर का बाड़ प्लाट का सारा करूँ, तो उस पै घर की रोटी कोनी पुवै थी के? मैं तो न्यारी साची होई सूं, न्यारी। रोळा यो है काम का, और कोई रोळा कोनी। काम का रोळा यो है काम का। रोळा तो इब और होवैगा, मन्नै धाक चाहिए, एक चुबारा मेरे पार पड़ै कोनी। बीच में तो डोली कढ़ैगी आंगण का ठेठम ठेठ। तो क्यों न्यारी हो थी? क्यों हो थी? फिर? सारी उम्र कमा कमा के दे जावां। सारी उम्र कमा कमा दे जावां। बेरा पाटैगा, पाछै लागैगी ठोकर। इब तो मेरी कोन सुणै, ना अपणा किमे कोनी आड़ै, सबके माँ का हक दे चक्कर में हो। तो माँ मारेगी ठोकर। माँ क्यों मारे ठोकर है? माँ का हाथ में सब किमे। छोटनी तो भौंकण भौंकण की, उसकै हाथ पल्लै किमे कोनी, हाथ पल्लै सारा माँ का सै। माँ रखेगी और माँ आपका, जब ती माँ जीवै है ना, जब ती माँ का हक में सब किमे। हाँ, तो माँ की मान। ठीक है। तो माँ की मानूंगा मैं। मैं डोली कढ़वा मैं मानूंगा माँ की, ठीक सै ना, थारी एक कोन चालण दूं। हमनै न्यारे, मैं ठीक सै, कोई बात, न्यारे होंगे, आराम तै रह लेंगे दोनों, न्यारे न्यारे ठीक सै, लड़ाई तो कोन माचेगी, लेकिन थमनै वा चीज भी कोन सोची। फिर वा कहाणी थारी, नीचे जा तो लड़ाई, किमे काम हो तो लड़ाई। इब नीचे ना जाऊं, नीचे जाऊं जब रास्ता रोक के कर दे है, क्यों मन्नै नीचे जाणा कोन दिखै, के मैं कती ऊपर रहूंगी, थोड़ी देर बैठ जाऊं तो बैठण कोन तो दे। वा के तेरे तै घटै है, वा भी तेरे तै दो चंदे ऊपर सै। माँ उसनै कहवै कोनी, अक तू आराम माँ उसनै कहवै कोनी। जाळ लगा के छोड़ दे इतना। ऊपर तो कूद्या कोन जा, सवेरे लिकड़ै खेत में, सांझ नै आके देखै घर में के हो, के ना, बेरा है के, क्या बात का? ये खेत आळां नै भी सुणना छोड़ दूं के? थमनै तो किमे करणा था वो कर दिया, मैं खेत आळां नै भी सुणना छोड़ आऊं के? आपां तो खेत का कोन करवावां गैल लाग के, मन्नै तो बेरा पट गया, मेरी गैल धोखा होणा सै, अर मैं इस धोखा के नीचे आणा कोन चाहूँ, माणस सै तो समझ जाइए। गाम छोड़ आऊं? क्यों, मैं तो कोन जाऊं गाम। फिर? क्यों जाऊं गाम? आड़ै रह गई तो काम करणा पड़ा सारा, खेत का भी करणा पड़ेगा और घर का भी करणा पड़ेगा। कोनी हो खेत का। कोनी हो तो करणा पड़ेगा। कोनी हो तो पार पड़ै कोनी। मैं तो बीच में तो दीवार लिकड़ेगी, जब शांति तै बैठूंगी, इतने मैं निचली डटण आळी कोनी। दीवार तो कोन लिकड़ै, घर तो ये न्यू का न्यू रहेगा। इसमें कदे दीवार लिकड़ाने की सोची ही नहीं दिमाग में, या चीज दिमाग तै काढ दी। सी? हाँ बेटा, आजा। क्यूकर बैठी है? क्यूकर आई तो आजा। बैठ। मैं तो बस न्यूए आ गई। ठीक ठाक सै के, सारे राजी खुशी आई सै के? हाँ, ठीक ठाक आई हूँ न्यू तो मैं, पर थारे तै एक बात करनी थी मन्नै। कर बेटा, के बात सै? यो मेरी बाहण अर इनका के रोळा हो रहा है दोनों का? इनकी न्यू चटापटी रह सै सारी हाण, मैं तो कहणा कोन चाहूँ थी, तन्नै बेरा ही पाट गया तो ले बता दूंगी। बेरा पाट गया जिद्दे तो आई हूँ, ये तो घणी सिर पर चढ़न लगी दोनों आपस में। हाँ, खूब रह सै इनकी तो। न्यू कह सै न्यारी डोली खिंचवाऊंगी, वा बडली न्यारी, न्यारे कर दिए, इब न्यू कह न्यारी दीवार खिंचवा द्यो। कदे किमी बोले सै, कदे किमी बोले। इब मैं कितनी को करूं भाई, मेरी तो कोई हिम्मत ना। काम भी कर द्यूं सूं, और फिर इनके चमोले भी सुण ल्यूं सूं। एक काम कर दो फिर, मैं कहूँगी। हाँ बेटा, के बात सै, मन्नै बता। मौसी, बात इसी है, जै मेरी मानो तो, थमनै अच्छी लागे तो। हाँ ठीक, बता। तुम एक काम करो, तुम थारे बडले बेटे नै बाहर भेज दो। बाहर तो भेज देंगे, किते मिलेगा धंधा जिद्दे। के बेरा इनमें फर्क ही पड़ जा, बाहर जाए तो कलेश यो कम हो जा। हाँ, के बेरा बुद्धि बदल जा। सही यो तो मौसी यार, फिर कमाओ खाओगे तो अपना घर न्यारा बनवा लेंगे। देख ले, तेरे में इतनी समझ सै और उनमें कोनी। तो मौसी, सारा दिन नू करे जा, मखा तो जाणा ही पड़ेगा। उनकी सुण सुण कर नू बताओ, फिर रोला दूणा ही मच जा उनका। हाँ, तो समझ आली बात हो सै, वो तो समझ आली कहवाएगा। मानती तो कोनी है। वो तो दोनों न्यू हो रही सै, सब दिन ही उनकी तो बेरा ना के पा रहा सै। सारी हाण न्यारी, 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 न्यारी। इब न्यू कह सै, दीवार खिंचवा दे, दीवार भूंडी कोनी लागेगी एक आंगण में खिंचोड़ी। तो या बात बेरा पाटे जिद्दे तो मैं कहूँ हूँ। अर सब किमी खाण नै मिले सै, अच्छी भैंस बांध रखी, सब किमी कहेगा, अच्छा जमींदारा करण लाग रे। तन्नै के बेरा कोनी। जिद घणी सिर पर बैठ रही है दोनों। बेरा नहीं इनका तो के भाई, मैं तो न्यू करूँ थी, मैं कदे भाई गेल तै कोई न्यू कहंदा हो, न्यारी हो जाओ, न्यारी हो जाओ। कौन कह था, ये दोनों आपस में करे हैं। फिर मन्नै तो कह दी, वो न्यारी कर दो भाई, और कमाओ और खाओ, और भाई भाई तो रहियो एक। मौसी देख, मन्नै तेरे तै इतनी बता दी, देख समझ तो गई होगी तू। और ये जो आपस में देखेंगे ना एक दूसरे नै तो ज्यादा करेंगे, तो सही बात या है, उसनै एक नै बाहर भेज दे। आया पीछे देख घर भी बन जाएगा, एक दूसरे नै भाई वो भी कोनी करेंगे, इतना झगड़ा भी कोनी होगा। क्यों भाई, कई दिनां में आया जागा, रोज रोज के रोले तो खत्म होंगे कम से कम। बस यो ही करना है इतना। तेरली बात मेरे समझ में तो आवे सै, फिर एकदम तो काढ्या कोन जा, फोन करूंगी, मेरला लाग रहा भाई, उसका मामा लाग रहा सै, उसतै बात करूंगी। जे वो जगह न्यू कह देगा ना भाई, हाँ सै जगह, तो उसनै लगवा दूंगी उठै। और लाग जाएगा तो ठीक सै, अपने भाई रसो बसो, अपना क्यूकर काम चलाओ थे। और न्यू तो बेटा देख, भाई भाई आंगन नै तो एक रहे तो फायदा सै, और भाई उन तै समझा दिए। मौसी, मेरे समझाए तो न्यू कह देंगे कि बीच में आई। थारे समझाण का, मेरे समझाण का घणा ही फर्क है। समझा तो मैं भी दूंगी भाई, मानने तो फिर मेरी भी आजकल घाट मानने सै। थम बडले नै समझा के देखियो, वे मान ले थारी। छोरे तो मान लेंगे। हाँ, बात तो मान ले हैं। और उनको भाई चले जाओ तो कि मेरा, और मौसी जा नू रोज की रोज लड़ाई होंदी है, माणस मरण के काम हो जाएंगे। और पाड़ोसी सुणे जा, मन्नै शर्म आवे सै। पड़ोसी तो मजे लेण के हो। हाँ, छातां चढ़ जा सै सुणन के मारे। लुगाई भी तंग चिपी रह सै। चिपी रह। इब यो घर, इस घर का यो हाल, शर्म तो मन्नै भी आवे सै। शर्म तो आवे। हाँ, तो फिर इन्नै कोनी आंदी शर्म सारम। ठीक सै मौसी, जाऊँ हूँ, नहीं तो न्यू कह देगी, एक राजी खुशी कोनी आई, घर पड़वाण ना आगी। तो न्यू के जा बेटा, चाय पाणी पी जाइए। मौसी, देख लेंगे तो मेरे जी और कलेश कर देंगे, इसी वे मेरे तै बोलना चाले, वे कोनी बोलती, मैं तो रोला और बताऊँ थी पढ़न वालू भाई, उसकी सुण के आई मत, मौसी तै कह आऊँ। अरे समझा दियो। ठीक सै, मैं समझाऊंगी। आज छोरा नै आ जाण दे, आज उसनै समझाऊंगी, समझ जाएगा तो। न्यू के काम चाले सै, न्यू तो रोज की लड़ाई होगी या तो। हाँ। हाँ भाई, आ गया के? मैं तेरी बाट में थी। ये एकली एकली बड़बड़ाण लाग रही है तू। बड़बड़ा टिकण तो कोन दे। इब के हो गया? आज वो आई, आई थी। अच्छा। वो न्यू बोली, बोली मन्नै को किसे लुगाई नै बताई थी। अर इनके घर में तकरार चाले सै। अर बोली, मौसी, न्यू न्यू कर लियो, मेरे तो यह दिमाग में आवे सै, अक एक बडले नै तम ही किते लगा दियो, एक बार बाहर चाल जा काम उसका, तो के बेरा घर जम्या जमाया रह जा, ये राजी रहण लग जा। पड़ोसियां तै भी बात जाण लगी क्या अपनी? और काल परसों तन्नै देखे कोन थे, छात पर खड़े थे। देख लिया मन्नै, घर का जम्मा नाश हो लिया कति। जम्मा सारे न्यू कान काढ रखे सै। इब मैं न्यू कहूँ थी, हाँ, बोल। अक तेरे मामा धोरै फोन कर ले। मामा धोरै फोन तो मैं कर लूँगा। हाँ। अभी मेरे जाए शांत हो जा सब किमे आड़े। एक बार देख तो लिया, वो है कि ना है, के है। और छोटला तै बात करी थी, खेती कर लेगा वो फिर। छोटला तै भी करनी पड़ेगी बात। मैं तो चला जाऊंगा, पर उस पर संभल जा कि सारा काम ही हो। तो छोटला तै बात करनी पड़ेगी, वो संभाले तो ना तो भाई तन्नै जे नौकरी मिल जा ने, तो एक बार चला जा। खिला लिया होगा। आ रहा तो था, देखा था मैंने एक बार। हाँ भाई। बताओ, क्या हो गया? मैं कहूँगा, माँ नू कह थोड़े घणे दिन बाहर चले जा तू। बाहर? क्या करोगे बाहर यार? रोज रोज आड़े कलेश हो गया। उधर मामा घर चले जा ट्रांसपोर्ट में। तो आपने सोच लिया है तो बढ़िया है, सोची होगी, आप चले जाओ, अगर नौकरी बढ़िया है तो देख आओ। सोची के है, माँ भी कहण लाग रही है, दोनों आड़े बोले कलेश करें, इतना देख के बोला दूना करेगी, फिर ऊपर आके पर चिल्लाया, इन्हों का थोड़े घणे में बाहर चला जाएगा, नहीं दोनों दिखा नहीं जाना, फिर आपस में अपना वो ऊपर रहेगी या नीचे रहेगी। देख लो भाई, आपने सही लगा तो। इनने उद्दम पेड़ा ठा राख्या सै। वो तो दिखा है, माँ कह दी। अरे, सारयां ने बेरा पाट गया, सारयां ने घर का भेद न्यू हो गया, अक इनका घर एन बर्बाद हो लिया। एक मैं नू कहूँ था बात, वो गेहूं भी बोरी है, 5-4 किलो में तो संभाल लेगा ना। भाई, जिसे संभालेगा, उसे संभालवेगा, आप जिसे संभालेगा। मैं नू कहूँ था, माँ तो माँ ही संभाल। उन्हें ले जाया करेगा गेली। हाँ, वो क्या का गेली जाती? वो चली जाएगी ले। बोलो, सब लोग ले जी। उन तो बढ़िया तो मैं एकला चले जाऊंगा, तो ही ठीक सु। तो संभाल। दोनों तो कोनी, एक घर का कर लेगी, राजी तो रहेगी तो एक बाहर का कर लेगी, करण आली तो कोनी होई सी। भाई, वो ना करे है आप। फिर केरा समझ आ जा। आपने नौकरी देखी है तो बढ़िया है, थोड़े मामा तो बढ़िया है, काम पाओगा। देखी के है, बस एक मन सोचूं घर में कलेश ना होवे। इस चक्कर में जाऊं, मन्ने मेरा के जी करे भाई जाने का, माँ ने छोड़ के जाने का, तन्ने छोड़ के जाने का। भाई, मन तो मेरे कोन करता बेचण का, पर ठीक है। कलेश तो डरदे करां सां, केरा कलेश मिट ज्या तो घर बस्या बसाया रह ज्या। भाई जिक्र ना करी कि मैं भाई वो जागा ना जागा, मैं बात करूँ उससे, भाई मैं नौकरी लागी, मैं जाऊँ। ठीक है। गेली ले जाना उसमें, ठीक हो जाएगा। इसी के ले जा। गेली छोरा के चार पीसे बन जाओ, कौन बनन देगी? ये कलियारी बहुत सै, खर्चीली। देख लो भाई, आपने सही लगा। मैं तो देख लिया, मैंने समझ गया मैं सारी बात। मैं बात करूँगा उससे। हाँ, कर लियो बात। तो अपना संभाल ले, खेती का भाई, तेरे भरोसे छोड़ के जाऊँ। खेती की होता है, काम है, तुम्हें कम बात हो, तो मेरे उधर फोन कर ली भी इज्जत। कोई ना सोची तेरा भाई उड़ा बैठा है, फोन कर दिया। ठीक है। ठीक है। कोई दिक्कत नहीं। हाँ। ठीक है माँ, मैं एक बार बात कर लियूँ उससे। हाँ, कर ले बात। हाँ। मैं तेरे मामा धोरै करूंगी फोन। ठीक है माँ, मैं भी एक बार काम जाके आऊँ। जा आ। सिरसम तो बढ़िया खड़ी है, इबका सिरसम बेच के घरे बनवाना सै। सरसम बेच, ये सोची जी, सरसम बेच के तन तो बंगला गाड़ के दे दूं मैं ब्याड़े। तो बनाना तो पड़ेगा, हाँ। मेरा काम कौन चाले कमरे में। ले ध्यान ते, मैं जाऊं बाहर, नौकरी लागी मेरी। इस खेती की? खेती में छोटला सामान लेगा। हाँ, सब की में वो ले लेगा, करी कराई खुभात उसने दे जियो। लेगा, आधा आधी, आगे जो पहले हुआ करता ना, वो ही होगा। कोई कौन दे, मैंने एकली ना आधा। सब के में होगा, मेरी सुन ली तन बात ध्यान ते। इतनी तू तावड़ ना करया कर, आराम ते बात ने समझया भी कर। बाहर ना कमाऊंगा, आड़े आला भी होगा, समझ गई? ठीक सै, देख लियो। वो नुक्का नु अपने धोरै होगा सारा बाहर आला, अपनी किस्से तो कोन देना। अर इसमें अपना जो बंडा का ना, वो बंडा को आ जाएगा। इन्नू है, नौकरी लागी, बढ़िया काम हो गया। मन लग गया है ढंग, खेती में तो कोनी आवा कि मैं भी अपना ही। मैं कोनी, तू इतनी वो ना आ कर, मैं बैग पैक कर रो, सामने जाना मन्ने। ठीक सै, कर लियो बैग पैक, मैं करूँ थारी तैयारी, रोटी राटी बना दूँ। ठीक सै। ठीक सै, चोखे से कमा के ले आइए जो घर बन जा। ठीक सै, मैं जाऊँ फिर, है? ठीक सै, जाओ तो। जी तो कोन करता भेजण में, फिर के करा, मजबूरी है, कमाना पड़ेगा। जी तो मेरा कोन करता, पर देख, काम करे, पार पड़ेगी आगे। तन्ने बेरा। वो तो सही है। ठीक सै, टाइम पे रोटी राटी खा ली और पहुंच जाओ, जब फोन कर दी। फोन करता रहूंगा मैं, ठीक सै, ज्यादा टेंशन ना ले, माँ का ध्यान रखिए। ठीक सै, राख लूंगी माँ का ध्यान मैं। माँ की तो करामात सै, आज जाना पड़ गया जो। घर तो के लिया है, माँ बिना, भाई बिना सुना सुना सारा घर। ठीक है ना, समझ तो बाहर हो रहा सब कहीं। ओहो, आज तो देख नहाई धोई में बन ठन के तैयार हो रही है। तो बैठू कौन था, सुहान कोनी होगी मेरी, रीत तो सुख ते बैठण दे इस घर में, तो कड़ा है, कड़ा थी बात, मन तो चैन आया इस घर में। अरे कड़िया थी, थमने दोनों ने कर रखे थे कड़िया। मेरे तो पेंडा छूट गया, इब आराम ते रहूंगी। पेंडा कौन? देख, एक बात बताऊं तन्ने। हाँ। ये भी आप ही दोनों घर में, हाँ, तो घर सुना सुना कौन लागदा? मन्ने तो कौन लागता, मैं तो कति सुख ते रह रही हूँ। माँ बिना और देख भाई बिना जमा कति न्यू हो रहा घर, जम तो बस के मैं कोनी घर में इसमें। तो माँ वो आ जाएगी, हारती फिरती चक्कर मार जा, थोड़ी बहुत देर बैठ जा। फिरती कोनी, मेरा तो इसा जी करे है, माँ ने घर में ले आऊं मैं। मैं तो कोनी रखूं इस घर में, इब कोनी रखूं मैं इस घर में। जो पीछे बीत लिया, सो बीत लिया, किमे होना तो देखो लिया। इंसान ने देख अक्कल लाग जाया करे, लेकिन थोड़ा घणा तै भी वो कर ले, के बेरा अगले वो कर दें। थारी भाई की सच्चाई का कोनी बेरा। माँ तै लुक मैं सारी जमीन बेच दी, मैं उसने इस घर में राख कोनी सकूं इब। इब जमीन बेच दी, थारी कमाई खा लेगा, तेरा पन बर्बाद करेगा। उसने तो जमीन बेच दी, उन्ने तो बहुत बड़ी गलती कर दी, लेकिन वा गलती आपां कोनी करां। इब आपां भी उसे बरगे हो जावांगे। अड़ोसी पड़ोसी तड़कै न्यू कहेंगे, देख वो एक भाई था, वो न्यारा कर दिया, अर इब उसने घर में कोनी बाड़दा। या बात सोच के देख एक बार तू। मैं सोच के तो देखूं, फिर मन्ने या लाग्गा कि इन राह पे चाल्या ना वो, तो आपां ने बर्बाद करके छोड़ेगा। मुश्किल तो बस यहाँ पा बसण जोगा मान जाएगा वो। और देख, माँ तै बात कर लेंगे, वो बात कोनी। गलती देख, दोनों बळद तो कर राखी है। गलती तो कर राखी, बहुत बड़ी गलती कर राखी। उस लुगाई ने कोनी कर राखी, थारे भाई ने ज्यादा कर राखी है। उसने तो हो गए थे न्यारे, रहण लाग गए थे, करण लाग गए थे, तो उसने पीछे तो जमीन में के करया, यो धोखाधड़ी करी है। उस तै देख गलती हुई है, लेकिन मन्ने परिवार बिना बहुत अधूरा लागे घर। देख लियो, कर लियो बात। क्योंकि परिवार गेले नहीं है ना, तो जिंदगी में कुछ कोनी। जिंदगी में तो कुछ कोनी, फिर वो बात पिछली बात है, कदे फिर धोखा हो जाए अपना गैल चीज में। न्यू बता ना तू, वो माँ के देण ते होया होगा, कोई होया, मैं के आज आड़ै पांदा। होया तो माँ की उसते है, मैं न्यू कोनी कहनी माँ की। आज उस माँ ने मैं ठुकराण लाग रहा हूँ, तो मैं क्यां का करोड़पति, क्यां के पैसे मेरे पर? माँ ठुकराण की चीज कोनी होंदी, मैं न्यू कोनी माँ ने ठुकराओ, फिर माँ ने भी उसका गैल लाग के अपना गैल धोखा करया है, उसकी रह में रह मिलाई है माँ ने। बस किम्मे भी हो गया, देख मैं तो यार हाथ जोड़ के और जो थम बाहर में चले गए, तो आपां इब कामयाब हो गए, अपन घर बना लिया, रहने जोगे हो गए, जो ना जाओ और तो उसकी तरियां मैं पड़ी रहूं, ऊपर एक चुबारा में जमीन तो आ जानी थी ये। देख, किम्मे कोनी स्याणी, देख, न्यू सारी जिंदगी लिकड़ जाएगी, न्यू करदे करदे, लेकिन परिवार कदे इकट्ठा कोनी हो। थोड़ी बहुत देख, सबको है लड़ाई झगड़ा, किसका कोनी होंदा, लेकिन थोड़ी घणी देख नीचे खींचनी पड़े है माणस ने। ले, उसते तो बात कर ली भाई, तो और फोन करे दूं मैं। हेलो अखिल, राम राम। ठीक हो? अरे मैं तो ठीक सूं, तै बता ना, इतने दिन हो गए मैं बाहर जा रहा हूँ, तो इसका मतलब फोन पान भी वो करना भूल गया के, भाई ने भूल गया के तावले ये? ये बताओ, मैं 7,000 पाछा लाते कुछ नहीं। अरे तो किमे, मन्ने तेरे तै एक बात कह के गया था भाई, किसे भी हालात हो, किमे बात हो तो मेरे तै फोन कर लिए, मैं उसे टाइम आ जाऊंगा। अरे तै तो जमा ए भूल गया मन्ने। नहीं भूल्या कोनी, बस काम में ऐसी हो गई मेरे लिए, ना पता है पास आ रहा है, मैं कितने का बंदा है भाई। अरे तो मैं तेरा सागी भाई था, मैं के सौतेला थोड़ी था, मेरे तै बताने का फर्ज बना था तेरा। भाई, मैं कहूँ, गलती हुई थी, उस टाइम पर कोनी ध्यान दिया। मन्ने बेरा पाट गया के गलती हुई थी, तेरी भाभी ने सारी बता दी मेरे तै। अर तू ना माँ ने लेके अर तै अर बाळकां ने लेके घर ने आ जा। घर ने आ गए आप? मैं घर ने आ लिया अर घर ने आ जाओ, घर ले लिया नया मन्ने फिर और। मैं लेके आऊंगा। हाँ, ठीक सै ना? अरे भी आ जाइए। आ जाऊंगा शाम तक, शाम तक। हाँ, ठीक सै तो आ जा तो। ठीक है। ले भाई तै बात होगी है, भाई राजी खुशी जाऊँ बस, बाळक और माँ ज्यादा हूँ, दोनों भाई बनाने लग जाओ, परिवार मेरा तो उसा हो जाए दोबारा फिर। घर तो बढ़िया बना रखा है। तो घर तो बढ़िया बना होगा। राम राम। ठीक सै ना? ठीक सां। अरे भाई, ये इसा जमा न्यू सूख के माड़ा माड़ा कुकर हो गया रे? भाई, ये बताऊं बस। हाय माँ। तो जमींदारां का काम करै सै। जमींदारां काम करै, मन्ने न्यू सुनी किल्ले बेच दिए ना, गलत है। किसी के नौबत आ गई? भाई, करना पड़ जाए ना, काम चाले तो। अरे तो मैं इसके बाद कह के कहा था भाई, तने कोई दिक्कत हो, कोई परेशानी हो, मेरे को फोन कर लिए किसी टाइम भी। भाई, आप उड़ै आप खातर कमाओ थे, मेरे खातर थोड़ी कमाओ थे। ये छोटी बात ना करे तू। माँ तै के कह जाके पूछ। भाई, जब मैं फोन करते ना, तो आप घर कोनी पाते। न्यू बता ना तू, आज सबकी में जो भी अपने पास है, सब माँ की देन होगा। भाई, वो तो है ही। तो माँ जन्म नहीं देवे तो आपां आड़ै, आपां इस जगह पावां के, तू मेरे धोरै पांदा के भाई। तू बता, यो तो बस इन दोनों की लड़ाई तै होया, सबके में घर खिंड गया, और वो भी ले सही हो गया, माँ ने मेरे तै कही भाई बाहर चले जा, वो भी ठीक हो गया। भाई, मैं एक बात बताना चाहूंगा, जो घर था वो भी जा लिया। ये मैं अरे यो घर थारा ए सै माँ, इस घर में रहो, अरे यो घर थारा है, यो घर मन्ने सूना लागे थारे बिना। माँ तो रह लेगी, ये रह लेगी, अगली रह लेगी जद ने, माँ किसके बिना एक सूना रह लेगी। इब भी नहीं रखे के लड़ाई झगड़ा? तू तो बता दे। हैं? मैं तो किमे राखती नहीं। फिर जमा इसका मुंह करे बैठी है, जमा के कहूं तन्नै मैं, शर्म बाळक में रह गई थी। बेबे, लड़ाई में कितने टाइम पर अपनी हो रही वाली, कोई बात कोनी, इतने पलों में जब इस घर में आराम तै रह सकां, हम लोगां नै बेरा कोनी पड़ता, अपणा में के हो रहा, के ना। अरे मन्नै तो सदा ही न्यू सोची माँ, मेरा परिवार इकट्ठा रहे। मैं तो शुरू तै या बात कहता, लेकिन थारी बुद्धि घूम रही थी उस टाइम पर भी। थमने बेरा कोनी किसके बहकावा मारी थी दोनों दोनों। बस कोई बात कोनी। इसके भी अक्कल लागी ना। जब तो इनकी आपसरी में चटापट चटापट थी। थारी चटापटी के कारण सारा परिवार खिंड-मिंड हो गया। पड़ोसी पड़ोसी स्वाद लेण लाग गए, बोले देख के हंसदा खेलदा परिवार था, सारा खिंड-मिंड हो गया। इब कोनी करां माँ इसी गलती, आगे तै रह लेंगे आराम तै, इसनै समझा दो भी, इसकी के सलाह है, या के सै सलाह तेरी? मैं तो रहणा पड़ेगा, जड़ै तुम रहोगे, मैं नहीं जाऊंगी। ना तो रहोगे ना तो एका करके रहणा पड़ेगा। आज ए खोलूं सूं बात। गलती का पश्चाताप सै के नहीं? हो रहा हूँ। अर के बेरा यो छोरा भी लाग जा, तमने दोनुआं नै भी रहणा पड़े फेर। मैं तो थारी खातिर कहवाया, मैं तो मेरा परिवार जुड़या रहो, बंध्या रहो बस। मैं तो न्यू ही कहवाया और आगे भी न्यू ही कहवाऊंगा। मन्नै कदे या चीज मन्नै आज तक कदे जिंदगी में न्यू कोनी सोची।